میسر کہاں اس در کی غلامی، ہر اس در کی غلامی، اس در کا تو دربان بھی جبریل امی ہے۔ اس در کا تو دربان بھی جبریل امی ہے۔ ایسا کوئی محبوب نہ ہوگا نہ کہیں ہے، اور رکتے ہیں قدم آ کے یہاں اہل حرم کے، رکتے ہیں قدم آ کے یہاں اہل حرم کے، اس کوچے سے آگے نہ زماں ہے نہ زمیں ہے، اس کوچے سے آگے نہ زماں ہے نہ زمیں ہے، اور اے شاہ زمن اب تو زیارت کا شرف دے، اے شاہ زمن اب تو زیارت کا شرف دے، بے چین ہے آنکھیں میری بےتاب جبی ہے، آپ جبی ہے، ایک نعرہ مار دے، نعرہ تکبیر، نعرہ رسالت، اے شاہ زمن اب نہ ہوگا ایسا کوئی محبوب نہ ہوگا نہ کہیں ہے، بیٹھا ہے چٹائی پہ مگر عرش نشی ہے، بیٹھا ہے چٹائی پہ مگر عرش نشی ہے، ایسا کوئی محبوب نہ ہوگا نہ کہیں ہے، اور تو چاہے تو ہر شب ہو
काबलो हर शब हो मिसाले शब असरा तू चाहे तो हर शब हो मिसाले शब असरा तेरे लिए दो चार कदम अर्शे बरी है तेरे लिए तू चाहे तो हर शब हो मिसाले शब तुम अर्श बरी है तेरे लिए बस एक कदम अर्शे बरी है और दिल गिरिया कुना और नजर सुए मदीना आजम तेरा अंदाज तलब कितना हंसी है आजम तेरा अंदाज बयां कितना हंसी है ऐसा कोई महबूब न होगा न कहीं है बैठा है चटाई पे मगर अर्श नशी है। मियां मोहम्मद बख्श रहमतुल्लाह अलैह के दो अशार में कौन दुरूद पाक पढ़ ले अल्लाहुम्मा सल्ली। असल में कारी साहब से गुजारिश भी की थी कि मेरी तबीयत बहुत खराब है, 2-3 दिन से सोमवार के पीर सना इलाही जो मालिक हर हर दा उस दा नाम चितारने वाला ते कोई मैदान निहरदा रहमत दा दरिया इलाही हर दम वग दाए तेरा एक कतरा जे बख्शे मैनू ते कम बन जांदा ई मेरा रहमत दामी पा खुदाया ते बाग सुका कर हरेया बूटा आस उम्मीद मेरी दा तू कर दे मेरे परेया तू बेली ते ए सब जग बेली